बोलना चाहूँ। मैम, आपके जो आने वाला हो, कौन सा गाना है आप? आपके गाना के श्रेय मिलियन में जाथे, कोन ला देना चाहते हैं? ओकर श्रेय तो पब्लिक ला ही जाथे, काबर कि ओमन पसंद करथे। हाँ। मैडम, यूट्यूब स्टूडियो में सजेशन करथे, कंचन जोशी के ब्लॉग बनाओ, व्यूज बढ़ाओ। ये मैं का कहना चाहत हो, काबर मैं देखे हूँ। तो कोई बात नहीं है, करो। आप लोग खुशी होते नहीं? बिल्कुल, बिल्कुल, मोर वजह से अगर कोई सर्चिंग ज़्यादा है, हाँ। अच्छी बात है। अब आने वाला एल्बम के ऐसे है कि ओला मैं नहीं जानँव, ओला प्रोड्यूसर मन जानही। अब प्रोड्यूसर जैसे दिग्विजय भैया है, गवा लेथे, सालों साल भी गाए हुए पड़े हे और 2 दिन पहले भी गाए हुए पड़े हे, तो वो प्रोड्यूसर जानथे हैं। मैडम, थोड़ा सा ये गाना 15 सेकंड थोड़ा गुनगुना दो, थोड़ा। मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी, बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का काम बुता बर बिहाए हस। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बहुत शानदार गाना है सर, बहुत बहुत बधाई हो पूरा यूट्यूब की तरफ से। मैम, 150 दिन में 50 दिन पूरा हो गया आपके गाना। ओकर बर मैं कहना का चाहूँ, बहुत मतलब अच्छा लगता है, दिल से खुशी होता है। कुछ स्पेशल से कोई शब्द नहीं है मोर पास कि मतलब मैं कुछ नहीं कहना, नहीं पता मोला। आने वाला कौन सा गाना है? अब मैं पहली बताहूँ कि ओकर बारे में तो प्रोड्यूसर जानही, मोला नहीं पता है। मैडम, आप ला जो अवार्ड मिले, थोड़ा सा डिस्प्ले इधर सामने से, सामने से। तो देख सकत हो, ये दे मैडम ला मिल चुके हे। और कई झन से तो ठीक, अच्छा लगे।